सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज जितिया परब है। माए अपन लइकन के सलामती लेत ई परब करतन। जम्मू कश्मीर में दूसरा चरण के चुनाव आज 239 उम्मीदवार के भाग्य के होत फैसला। 6 जिला के 26 विधानसभा सीट पर हो रहा है चुनाव। पहली बेर सेंटेक्स 85,000 और निफ्टी 26,000 के छू लेलक। बिहार में भूमि सर्वे के काम अब 3 महीना लेल आउ बढ़ा देवल गेल। 70वां बीपीएससी विज्ञप्ति जारी कर देलक। मुख्य चुनाव आयुक्त कहलन कि झारखंड में नियत समय पर करावल जाए चुनाव। कर्नाटक के मुख्यमंत्री सीतारमैया पर जमीन मामला में चलत मुकदमा। उत्तर प्रदेश के होटल और ढाबा पर अब मालिक के साथे नौकर के भी नाम लिखाना जरूरी कर देवल गेल। साथे साथे सभे दुकान के सामने सीसीटीवी लगाना भी है जरूरी। कुशीनगर से जाली नोट के साथे हथियार के तस्कर के कैल गेल गिरफ्तार। कैद तस्कर के संबंध पार्टी से है। दमोह में ट्रक और टेम्पू के भीषण टक्कर में 7 आदमी के है मौत के खबर। इजराइल लश्कर हिजबुल्ला पर कर रहा है हमला। वो हिजबुल्ला के 1600 ठिकाना पर हमला कर करल, जकरा में 558 आदमी के है मौत के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यूक्रेन के राष्ट्रपति जिलस्की से महीना दिन के अंदर 2 बेर कैलन बातचीत। ये बातचीत में शांति के संदेश देवल जा रहा है। पितरपक्ष मेला के 8वां दिन 1 लाख से बेसी पिंडदानी गया जी में कैलन पिंडदान। निरंजना नदी से 60 बोतल बियर पुलिस कैलन बरामद। गया जी में दुर्गा पंडाल के सेफ्टी के जांच पहले कर लेवल जाए पूरा। और अब कुछ खेल के समाचार। बांग्लादेश के साथे दोसरका टेस्ट खेले लेल दोनों टीम कानपुर पहुंच गेलन, तैयारी में जुट गेलन। दोसरका टेस्ट मैच 27 सितंबर से यहीं खेलल जाए। गया जिला फुटबॉल शुरू होल है। एकरा दूसरा दिन बुच्ची एफसी और इस्लामिया एफ जीत दर्ज कैल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में मानसून कुछ जिला में फिर से सक्रिय हो गए, कुछ जिला में तो येलो अलर्ट जारी कैल गेल है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।